संगवारी हो, अभी जो है रात के 2 बजत हवे। अब का है, हमन ना तीनों भाई, मैं और मोर बड़े भाई और मोर छोटे भाई, हमन तीनों भाई, ये देख सकते हो, ये बैठे हैं, ठीक है। तो हमन तीनों कोई फ्री फायर खेलत रहे अभी, ये बंद कर दिए। अभी संगवारी कर कस्टम खेलत रहे हमन, तो एकर फ्री फायर चलती है अभी तक, चालू एकर है। तो हमन तीनों कोई फ्री फायर खेलत रहे, ठीक है। अब एमन का कइसे आइस अभी घूम फिर, एमन घूम फिर के आइस। अरे त का हो, तुमन दू झन रहे हो ना, तुमन चीटिंग करके खेले, तुमन आए नहीं हो, तुमन नुबड़ा हो। त देखो संगवारी, एमन का है, घूम फिर के कोनो ना लेस पता है, अब आग बात का करिस हे, माल उठा दे जाने, अउ हमर महतारी है, हमन ला फ्री फायर खेलत के नहीं, हमर बर चाय बना दी। हमन ला, ये देख सकते हो, हमन बर चाय बना दी, अभी पियत तक के, हम मोरे चाय माड़ी। देख सकते हो संगवारी, देखो ये मोर चाय, मैं पीने वाला। अउ हमर महतारी आधा रात में उठ के नींद ले, कहते आधा रात के आधे उठ के, आधा रात कन उठ के संगवारी देख के तेलई रांधा दे, आधा रात कन तेलई रांधा दे, तेलई बैठा दे। अबे कहूँ आप सब मन ला गुड मॉर्निंग एडवांस में। तो चलो कल मिलथन सुबेरे 9 बजे उठे के बाद। एक दिन काटू, चल बे सुत, साले बुखार है, कैसे तुम्हारा जागा से।